तो संगवारी, हमर दूसरा ब्लॉग हरे और मोर दिन के शुरुआत होत हे बसंत के फोन से। ए मोर भाई बसंत फोन लगिस मोर कना, चल रे भाई नहाय ल जाबो ऐसे कहिके। तब हमन हा, ये देखो भाई, झोला झांगड़ा धरे हन, टावेल पटका वटका, अंडरवियर मन ला, नहाय ल निकले हन। अब मोर भाई ल देखो, ये रे लंबू आदमी, ये चड्डी बरोबर चड्डा ल पहन डरे हे। अउ हद से ज्यादा लंबा हो गए हे बेचारा, अब बिहाव करने टूरी घलो नहीं मिलत हे। खोज दूँ आपे मन का आज हक। और आज एक कन पानी हा कम होइस तइसे लागत हे काली के मुकाबला। देखा ले आगू डहान, आगू कैमरा, मोर मोबाइल हे बने कैप्चर नहीं करे, पीछू में करते हो तो एक कन ये हो जाथे ना, एक झक धरे लागही एक झक ला। अब हमारे, मैं पीछू कैमरा चालू करत हूँ, ये पुलिया के जर्जर स्थिति ल दिखात हूँ हमर गांव के। संगवारी हो देख सकथो, यहाँ दे अतना कंडम हो गए हे पूरा। रमन सरकार के टाइम के हरे पुलिया ह बनलो। अउ ये मौसम ह यहाँ दे आज के ऐसे ऐसे हेवे, दरदरा के पानी गिरथे, कहाँ चो जा रबे तल कहाँ झरझर ले गिर देथे, अउ नहीं जानते दिन गिरबे नहीं करे। ऐसे ऐसे तो हमर डहन के मौसम हे। अउ संगवारी हो, हमन अभी नहाबो, वहाँ कर नहाबो, नीचे में नहाबो, ओकर बाद बढ़िया पानी धरबो एक ठो लोटा में अउ शंकर भगवान में चढ़ाबो। आजकल बने मंदिर वंदिर जसन तो बने लागथे भाई, शांति असन हमर हे हा, का कथे, जीवन यापन हे। अउ उहाँ से सीधा भाई घर डहन जाहूँ, एक कन कास आगे तेल देखूँ। एकरो माँ हा तो धमतरी गे हे, मितानिन हरे डिलीवरी करा ला। बेचारा रांधे लागथे, अउ बाबू मिस्त्री काम में जाथे। का साग रांधे हे ते, बने साग रांधे होही, तिकरे घर डहन खाहूँ। अउ नी रांधे होही ते सीधा फेर रेंगत रेंगत जाहूँ भैया, अपन घर डहन खाहूँ। तहन कतना बे सांझ होही, तहन फेर ही डहन आहूँ। अउ आज कि काली, काली, आज काली रात किन हमर गांव में हे होइसे राम सत्ता। राम सत्ता कहा जाए तो वो झांकी वाला, नाटक वाला, तेल देखे ल गे रहे तो 12 बजे आन, त आज कनी लेट उठे में हो गए। पापा गारी देत रहा है, 8 बजे सुत के उठथस कहाथे। अब बाप ह थोड़ न जानत हे गा, बेटा कहाँ गे रिस रात के, राम सत्ता देखे ल गे रिस हे, सुत गे रिस पापा, तोल पता नहीं चलिस। तो संगवारी हो, हमर गांव के पुलिया में हमन जावत जावत देखत हन, ए का हो गए, कोन ट्रक के टूरी हरे ते कलाकारी कर दे पूरा। यहाँ दे पुलिया में जो छेकनी बने तिहे नीचे में जागलो बन मन ला पूरा डाल दे, पूरा लंबा अहू डहान डाल दे हे भाई। यहाँ दे बढ़िया दिखत हे, लेकिन एमन ह, ये देखो ना, ये देखो, ये दे बढ़िया दिखत, लेकिन दिखे बा, लेकिन एक कनी awkward घलो लागत हे। अउ ये पानी ल घलो दिखा देथो, कतना पानी चलत हे। तरी म नहाथन यार, एक दिन तो सुत के नहा रहन, पानी अतना कम रहे रहा है। अउ वो दे हमर गांव के प्रवेश द्वार कहा जाए तो महानदी के। अउ संगवारी हो, देखो हमर गांव के ये प्रवेश द्वार, छत्तीसगढ़ शासन जल संसाधन विभाग आपका हार्दिक स्वागत करता है। कांकेर के दूरी ये डहान हे भैया 32 किलोमीटर, चारमा एती ल हेवे भैया 8 किलोमीटर। जल ही जीवन है जाने हम, महिमा इसकी माने हम। ऐसे ऐसे हे भाई। ओए आगू वाला गांव हरे नवा गांव भाई, अउ ई रोड हरे हमर चारमा जाथे, यहाँ ले 8 किलोमीटर हे। अउ वो हमर गांव, हमन गांव के आउटसाइड में हन, नहाय ला हन। अउ वो दिखत हे एक ठक वो मंदिर, उहाँ जाके हमन ह नहाबो अउ पूजा करबो। अउ इहाँ आथन भैया हमन ह आमा खाए ला। ए हरे भाई सीमा बगीचा, हमर गांव के सीमा हरे, ए पार पूरा नवा गांव लग जथे। अउ ए डहान पूरा हम हो, हमन नहा ला हन, तिहाँ देख सकथो हमर गांव में ऐसे चलथे भाई पानी ह झरझरा के। ए सीधा सिहावा दुधावा म आथे, दुधावा बांध ले सीधा हमरे गांव म आथे भैया। अउ ये मस्त चलथे, एक नंबर दिखथे। अउ ये दे नीचे तीर में हमन नहाथन गा, ज्यादा पानी में इतनी सकन बने तौरे ल घलो नहीं आए। ए दे धार दिखत ना बीच में, ते गन जथन त नक्का पेला जथन। अउ एक हम पूरा मछरी धरैया मन हेवे। अउ एती ले पुलिया ऐसे दिखथे। पहली एदे डहान ले जान हमन ह नाव में बैठ के ऐसे बुड़बुड़, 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 बुड़बुड़ जो वहाँ कना जान। अउ एती ले अभी तो एती ले खैर पुलिया बन गया ऐसे। अउ ओ दे भाई हमर गांव में एक ठा टावर गड़े जियो के, तिहाँ सबो कंपनी के हे, मन ह लग गए बीएसएनएल, आइडिया ऐसे कहि के। एयरटेल के ज्यादा नेटवर्क नहीं बता भाई हमर गांव में। अउ ए, मैं फेर जात हूँ भैया, एदे तीर में उतरबो, बरस वरस करबो, नहाबो, अउ सीधा ओ मंदिर में जाबो।